बोलिए शंकर भगवान की, सच्चे दरबार की, बोलिए आज के आनंद भगवान की। हर हर महादेव। जैसे कि दीदी पहले अपना गुरु के चरणों नमन करते, मेरा नमन के स्वीकार करियो। महादेव मैया भवानी के चरणों करते, मेरा नमन के स्वीकार करियो। दीदी अपना दिल से भगवान को सब प्रणाम कर लीजिए, और अगर ज्ञान ले ले हैं तो मन ही भगवान के 3 सूत्र के पालन करिए। दीदी कहते हैं भगवान कि जिस तरह से जिनको ज्ञान है वो अपने आप मांग लेंगे। भगवान सबके बुद्धि दीदी बराबरे नहीं दिए ही, पांचों अंगुरी क्योंकि बराबर नहीं है, इसलिए सबको ज्ञान है, लेकिन थोड़ा थोड़ा, कोई के कम कोई के ज़्यादा। इसीलिए भगवान के दर पर हैं तो समझिए कि सबके ज्ञान बराबर है। जो पगला है ओकरो, जो ज्ञानी है ओकरो। इसीलिए दिल से भगवान के ध्यान धरिए और थोड़ा टूटी फूटी भजन है जो सुन लीजिए, और अब कहानी भी थोड़ा सा सुन लीजिए गुरु के बारे में। अगर अच्छा लगे दीदी तो दिल में बसैया, आ नहीं अच्छा लगे तो लौटा के दे दिए, बड़का गो पर्स ले ले लियो है, लेके चल जाए घुमा के, है ना? अच्छा लगे ना दीदी? एक शिष्या बहन रहे दीदी, बचपन से 12 बरस के उम्र से नहरे में ज्ञान ले ले रहे, छोटा उम्र में खेलते धूपते रहे, आ कहीं चर्चा भजन होवे जहाँ शामिल हो गए जाके, आ सब शिष्या बहन के कलन की हे दीदी हमरो ज्ञान दे दा है, तू तो लेटल फेटल है, खेले है, कूदे है, आ तू ज्ञान लेवे गुरु के, तोरा से ज्ञान पार लग जतौ। सब शिष्या बहन बोलल दीदी, लेकिन वो लड़की कहलकी कि ना तो हनी ज्ञान देबा त भर दिन हम मंदिर में मूड़ी पटक के मर जाम, लेकिन हम घर लौट के न जाम। अब सब शिष्या बहन कलन किया गई लड़की के का भगवान बुद्धि देलन महादेव कि इनका ज्ञान बिना कहे कि हम जैबे न करम, अब केकर बाल बच्चा है, ऐसी मर जैते एजा की करमी, 3 सूत्र के ज्ञान के इनका पालन करवा दही आ इनका मन में ज्ञान बांट दही, इनका नाम के आई गुरु के शरण में दर्ज कर दही। सब मिल के ज्ञान दे दिल की दीदी। अब वो माए बाप के घरे आला, कहलक ये माँ हम तो भगवान के पूजा करही, हम आज गुरु के ज्ञान ले लेली। माए बाप कहलक कि गे बेटा गुरु के ज्ञान तोरा से पार लगतो? तो कि हाँ पार लगते, हम पूजा पाठ कर लेवे। तब दीदी बेचारी वैसे ज्ञान के पालन कैलक। तब माए बाप ही दीदी तो थोड़ा सा माए बाप बाल बच्चा नहियो काम करे तो सह जाए, लेकिन वैसने के माए बाप ऐसा सास ससुर मिला है दीदी कि सह है, आ न तो ओकरा तो ओरगंजा कर ही लग है। अब बेचारी के यहाँ माए बाप कहलक कि जाए नहीं पूजा पाठ करते। अब ससुराल में गेल दीदी, ओहो पूजा पाठ बेचारी करे, लेकिन घर ही तक करे। उनकर पति कहखिन कि इतना रार मिल गेलखिन दीदी कि पूजा पाठ घर में करे ते माना न करे, लेकिन ओकरा मन रहे कि चर्चा में भजन होवे है मंदिर में, तो थोड़ा सा हम कुछ दिन के बाद लगे बेचारी के कि जैती है। स्वामी जी से कहन कि स्वामी जी जब सोमवार के दिन मंदिर में चर्चा होवहन, वहाँ के आवाज़ जब हमरा आवहन त करेजा लगहन कि फाटहन, लगहन कि हम शिव के चर्चा में शामिल हो जाऊँ। आ शिव से वादा कैली है कि जहाँ जहाँ चर्चा हो तो जहाँ जहाँ हम चलिए जइबो, आ तू हमरा रुकावट लगावह त नया नोहर हली जब तक मान लेली, अब तो कम से कम हमरा जाय द। जे दीदी यहाँ ससुराल में आल त स्वामी जी से कहलन, त स्वामी जी कहलन कि कहीं तोरा चर्चा भजन में न जाइला हा, आ जइबा ना त दुनू टांग तोड़ देबो, चुपचाप घर में बैठल रह। आ बेचारा बेचारी की करे दीदी, पति ऐसन परमेश्वर के बात टारहू के न जाए के है, बेचारी रहे लगल। वैसी रहते रहते दीदी बाल बच्चा भी भगवान देलन, घर भी बेचारी संभारे लगल, कहीं न जाए अपना घर के काम करे। पियकवा की करे मर्दनवा की रोज पी पी के आवे, आ उ रामायण न सुने, अपने रामायण ओकरा रात दिन सुनैते रहे। अब रोज रोज ओकरा मन अजीज हो गेल कि तोर रामायण सुनते सुनते तोहर कान भथ गेल, आ भगवान के रामायण कहई कि सुनम त तू सुन ही न दे, आ तू अपन रामायण काहे न बंद करह। यही ला कहे दीदी कि पति के भी विष्णु मानल जाहे, पति भी लक्ष्मी मानते तभी न चचा। अब पति कहते कि तोरा हम गाड़ी देबो निंदा देबो तो ओकरा भगवान मानते लोग। दुनू दीदी हाथ से रोटी बेला है, एक हाथ से रोटी न बेला है। नारी के भी लक्ष्मी मानना चाहिए, पति के भी विष्णु मानना चाहिए, दोनों मानू तब ना। अब बेचारी कहलक कि तू कह कि कहीं ना जइह, हम सोचली कि पाती के बात तार के ना जाम, लेकिन तू रोज रामायणमा सुनाबह, हमरा तो लगे है कि कखनी उद्वेग कि कखनी हम छोड़ के तोरा चल तोरा भीड़ से हम चल जाऊं अपना जोगिया के रमावे दुनिया में। कखिन की जे तू चल जेबू चर्चा भजन में त कि अब तोर रामायण ना सुनबो। बहुत दिन तोर बात मान ले लियो, अब लगो कि हमरा व्याकुलता आ रहलो, लगो कि मर जाना भल है लेकिन यहाँ रहना भल न है। तोर रामायण बहुत दिन सुनलियो स्वामी जी, लेकिन अब तोर बात के टार के उल्लंघन करके हम चर्चा में जइबो त जइबो, अब तोर बात हम न मानबो। सच में दीदी सोमवार के दिन आल, बेचारी राताराती उठ के काम करलक कि सोमवार है मंदिर में चर्चा होते है तो हम जाएम। अब 4 बजे भोर में दीदी बेचारी उठ के सारा काम कर लेलक। अब मर्दानवा कहीं चल गेल घास भूसा करे, आई बेचारी अपना सारा काम करके चर्चा में चल गेल। चल गेल तो घरे आल तो बाल बच्चा से पूछलक कि रे माई कहाँ गेलो रे? तो कि आय पापा मम्मी तो चर्चा में चल गेलो है। ना बोलल पियकबा दीदी कल के कि जाय दही, एक गलती भगवानो माफ कर है। एक बार ना ओकरा टांग खुल गेलै, आबे दही घरे, ओकर बाद अबरी में चले ना त समझा देबै। बेचारी आल दीदी त देखे कि पियकबा दुआरी पर बैठल है, प्रसादी देलक ऐसे त बेचारा ले लेलक आ ले के गोर लग के खा लेलक। बेचारी केतना बड़ा करेजा हो गेल कि हे महादेव हमर स्वामी के बुद्धि दे देला कि चर्चा में गेली तो एको गो बात ना कहलन, अब तो जाम कोई बात ना कहतन हमरा। लेकिन जाना है दीदी ऐठलका के ऐठल पाना नुकले रह है, कखनियो ओकरा ऐठल पाना अब ही लगा है। अब का कहलन दीदी, दूसरा सोमवार आल तो बेचारी आओ खुशी से पागल होल है। 8 दिन में इतना सुंदर से काम धाम करे कि अब हमार पति के सुधार महादेव कर देलन। दूसरा सोमवार आल दीदी तो बेचारी रात भर उठ के काम कैलक कि सुबह में जाना है चर्चा में। अब एने ई काम करेला उठे है, पियकवा उ अपन काम करेला उठे है कि तोरा तो आज जाए नहीं देबो, तू कैसे कहे कि हम चल जेबो। एक बात न कहलक, ई बेचारी अपना घर के काम करे है, आ पियकवा उठ के कहाँ चल गेल दीदी, जहाँ खाई खद्धा में मछली मार के 5-6 किलो ला एक के दाल ले आल आ कहलक कि ऐसन तोरा ओझर पंथी लगेबौ कि आइ तोरा चर्चा में हम जाही न देबू, जैबे कैसे छोड़ के, सारा काम कर ले जैसे का अभी हमार काम तोर बाकिए हो। दीदी बेचारी सारा काम करके तैयार होबे, सब सखी सहेली कह हे अगले सोमवार के गेल हल तक कि हे दीदी तोरा प्रति कितना ज्ञान हो दीदी, तू चर्चा में ना आब हला, घर में नुक के बैठल हला दीदी, हर सोमवार के चर्चा में है दीदी, तू ना एबा त चर्चा आय से बंद कर देबो। अब सब सखी ओकर आशा कैले है कि चलिए फलना के औरतिया के लेके बड़ी ओकरा पास में ज्ञान बुद्धि हो। ज्ञान वाला के ना पूछे दीदी, बिना ज्ञान वाला के कौन पूछे। आज गुरु के दया है दीदी तब ना तू कहाँ से कहाँ हम लोग के बोला ले लू, तू ना बोले लू दीदी, सब महादेव के कृपा है कि जहाँ बोलावा हथिन वहाँ ऑर्डर हो जाए तो जाए पर है। लोग के दुनिया के नज़र में गंदा लगा है कि अरे इतना दूर दूर तो जा है अपना रोजगार करे, लेकिन जब तक भगवान नहीं रोजगार लगाएंगे तो आप एक रोजगार करने लायक नहीं रहिएगा। सभी गुरु के आदेश है। अब वो अपना काम करेला दीदी, सब बोलावेला सखी पहुँचल है, ये कहे कि बेचारी की अब पगलवा हमरा जाए न देते, ऐसा ओझर पंथिये लगा दिल कि अब एकर आत्मा कहरा के हम चर्चा में जेबे तो हमरा पुण्य होते। लाबा स्वामी जी पहले तोरे आत्मा जुड़ा दहियो। अब का कहलक दीदी, बेचारी सारा कपड़ा लत्ता चेंज करके चूड़ी लहठी बहिन खोल के अपना बनावे लगल कि बना दही पका दही आई भर न जाम। जब बनावे लगल दीदी तो सब सखी उनकर घरे पहुँच गेल कि हे दीदी चर्चा में ना जेबा, कैसे जइयो बहिन पियकवा इतना ला के धर दिलको, ना बनैबो तो ओहू में मार गाड़ी कहती तो दुनिया कहती कि देखी न मर्दवा से बेफालतू चल रहा है। अब इनके आत्मा जुड़ा दही आई भर अगला सोमवार के चलबो। सब सखी कहलक त तू ना जेबा त ना जेबो, आई चर्चा भजन बंद रहतो। अपना अपना घरे सब चल गेल आ सारा कपड़ा लत्ता चेंज करके चूड़ी लहठी बदल के सब सखी चलाल। कोई काटे लगल, कोई धोवे लगल, कोई मसाला पीसे लगल, कोई चूल्हा जोड़े लगल। 1 घंटा में दीदी सारा चीज बन के तैयार हो गेल। चला चर्चा में पियकवा तो धर के चलिए गेल हल। अब पका उका के बहिन इतना सुंदर मछली बनल, भगवान चाहखिन न दीदी त नरको के स्वर्ग कर दे हखिन, भगवान चाहखिन त स्वर्गो के नर्क कर दे हथिन। इतना सुंदर मछली बनल दीदी कि 5 गांव धम के कौन इतना सुंदर चीज बना लो। वहाँ महादेव के लीला दीदी बना के कोना में झाँप देलक। बाल बच्चा कहलन कि रे बेटा पापा अथुन त बोल देमही कि मम्मी बना देलको हा, पियकवा खा लेते ओकर गोस्सा ठंडा हो जैते। अब 4 बजे आल दीदी पी खा के डोलते ओने से बाल बच्चा के देखे एने ओने की अभी तक तो वो बनैती हूँ, तू तो नित रहते आवे है। अब देखे कि कहीं पते न चल है, सब धोबल धावल है। अब ओरा लगे कि भले न गुस्सा से बीग बाग के वो चर्चा में चल देलक होत। बाल बच्चा के कहलक कि रे माय कहाँ गेलो रे? आए पापा मम्मी तो चल गेलो चर्चा में। त कि बना के गेलो? त कि हाँ देखा न कोना में बना के झाँप देलको है। अब गिरते बजरते पियकवा देखे जाए कि इतना जल्दी कैसे बन जेती 10 किलो मछली। उखाड़ के देखे दीदी तब बड़का बड़का पिच्छू वाला पिल्लू ओकरा में हनर हनर कर रहल है। महादेव कहलन कि तू बाधा लगाया तो तोरा जिंदे में नर्क मिलेगा, कोई के मरला में न मिलता है, तोरा यहीं पर मिलेगा। अब वो देखलक दीदी कि पूरा कीड़ा वाला पीछू एकदम ओहू न ओकरा समझ में आल पापी के कि पक्कल मछली में कीड़ा कहाँ से आ जात। लेकिन कहलाम में है दीदी कि जो गलत इंसान रहते आदमी रहते हैं ना दीदी, उनको सत्य पीछे छिपल रहता है, पाप एनी टाइम मुंह पर रहता है। जो बोलेगा पापे शब्द बोलेगा, अच्छा शब्द नहीं बोलेगा। वो तो पापी रहे दीदी। एगो बड़का गो लाठी बंगैठा उठैलक आ कहलक कि हो ना सका देलक हो त नाला पमाला में से लाके आ ई चर्चा में चल गेल कि ले गोस्सा से कैले त तू यही खो। लाठी उठैलन दीदी आ चर्चा में चल गेलन। सब सखी देखन त कहे हे हे अहे पियकवा त आ रहलो है, हे अब त तोरा मार के गोरहन तोड़ देतो, ओकर आदमी है दीदी त हम का कहियो। चल जा दीदी, उठ के जा से चल जाए जा, बेइज्जती काहला होवा। अब बेचारी कहलन कि त ठीक हो दीदी हम जा हियो। जाके गुरु के दीदी दया मांगलन आ कहलन कि हे महादेव, आज तो मारतो तो हमरा बर्बाद करिए देतो, लेकिन गोर हाथ तोड़तो तो झांकी न पड़तो हमरा। ऐसन करिया गुरुदेव कि सच्चा दिल से तोर सेवा कैलियो है आ एक थाप भी पति मारखिन तो हमरा आई मृत्यु दे दी है, हमरा जिंदा न रखी है, अब हमरा व्याकुलता बर्दाश्त न हो। अब बेचारी सच में बहिन भगवान पुकार सुन गेलन कि बेचारी के वहां से दीदी रास्ता में आला कहलक कि बना के अयली? कहलक कि स्वामी जी इतना अच्छा बना के अयली, तू काहे कह ऐसे? कहलक तो तू बना के अयला तो चल देखे का कैले है। एको बोलिया बेचारी के न बोले दे दीदी, अब फटाफट लाठी चलावे, इतना मार मारलक दीदी कि बेचारी के गोर हाथ से तो लूंज कर देलक, सब तोड़ तार के दीदी एकदम खत्म कर देलक। लेकिन भगवान के परीक्षा लेवे के रहे तो बेचारी के सांस थोड़ा सा खाली चलते रहे। झोंटा धर के दीदी तिरियैले घर तक लैलक आ कहलक कि देख उघार के कि का बनैले हैं। जब पत्नी उघार के देखे है दीदी तब फिर 5 गांव धमके लगे है। अब मर्दनमा के लगे कि हमर सामने उघारलक तो इतना सुंदर स्वाद महक रहल है, इतना अच्छा है, कीड़ा पकौड़ा कुछ नहीं है, आ हम उघारली तो हमरा ला कैसे न रखले लगल। अब मर्दनवा के सोच आवे लगल आ ताले उड़तिया कहलक कि स्वामी जी जैसन हम कैलियो जे भगवान हमरा रास्ता नाप देलखुन दे देलखुन, अब हम जा रहलियो है, लेकिन तू कैला तो तू सोचा कि हमर समय कैसे निमहत, लेकिन हम भगवान से प्रार्थना करबो कि हमर पति जरूर दब निहत के हखिन, लेकिन हे महादेव हमर पति के नर्क न दिहा, कम से कम हमर कर्तव्य कमाए हमर पति के जंघों पर जगह स्वर्ग में दे दिहा। इतना कह के बेचारी के प्राण टूट गेल दीदी, बोलता निकल गेल। अब मट्टी परल है, अब बोलता निकल गेल तब मर्दाना गर्दन में लपटा के खूब रोबा है कि तू चल गेला छोड़ के, हम ना जानली कि तू इतना ज्ञानी हला, इतना संस्कारी हला, लेकिन हम पापी बैठल रही, हमरा जिंदे में नर्क मिलल तो तन के का होत, मट्टी के उधार कैसे होत। रानी अब तू हमरा सब जौरे ले ले चला, पूरा गर्दन लपटा लपटा रोबे है दीदी। आ का कहे है गीत के भाव से, ओकर आत्मा बेचारी के रो रहला, आत्मा कहे है कि पहले कोई ना सुने है, लेकिन वो बोले है जो ओकर आत्मा सुने है आ ओकर मर्दाना सुने है, बाकी दुनिया संसार देखत रहे है। का कहे दीदी ओकर आत्मा कि गौआ में होवे शिव चर्चा जाए के मनवा करवे करई हो राम, अरे घर ही में पाती पारा में सावर उनको से डरवा लगावे करई हो, अरे घर ही में पाती पारा में सावर उनको से। देशे देशे चर्चा हो धानी, एको मुख हमरा से बोल हम तोहरा के घुमा देम। त जे चल जाहे दीदी उ लौट के आवा है। कहे ओकर आत्मा कि पहिले से हाला हमर पियावा आ गौआ ना घुमाइबे कैला हो। अरे आबा ओढ़ली गुरु के चदरिया, आबा पियावा देसावा घुमैबा हो। आबा ओढ़ली गुरु के चदरिया, आबा पियावा देसावा घुमैबा हो। आमा शिवा गुरु के साजल बरियतिया, लौटियो नायाइबे करबै हो। आमा शिवा गुरु के साजल बरियतिया, लौटियो नायाइबे। आ पति कहते कहते थक गेल दीदी। तब बेटा आवे है परदेश से कि मैया हमर कैसे छछन के चल गेल कि देशवा से अइलई हमर बेटावा गर्दन माला पटाइए गेलई हो रा। आगे पीहिंगे मैया टाला दूधा मुखावा से बोलिए लेही हो। पीहिंग मैया टाला दूधावा मुखावा से बोलिए। फिर ओकर आत्मा कहे दीदी, अरे पहिले से हाला हमर बेटावा, अरे पानी आके बैठाबो ना होले हो। आब ओढ़ली गुरु के चदरिया, आबा बेटवा दूधावा पिलैबा हो। अरे आब ओढ़ली गुरु के चदरिया, आबा बेटवा दूधावा पिलैबा। नैहारावा से अइलै मोर पुतोहिया, बागलवा लागी बैठिए गेलै। का कहै दीदी, पेन्हा है सासू हमारो चुंदरिया, मुखावा से बोलिए। काहे मामा पेन्हावा बहू हे, आहे पेन्हा है सासू हमारो चुंदरिया, मुखावा से बोलिए। आहे पहिले से हाला सुंदर पुतोहिया, एकरे ऐसन सुंदर होते नगिनिया ऐसन। अरे पहिले से हाला सुंदर पुतोहिया, गुदारिया के पैठावो ना होले हो। अरे आब ओढ़ली गुरु के चदरिया, आबा पुतहु सारिया पेन्हैबा हो। अरे शिवा गुरु के साजल बरियतिया, लौटियो ना आइबे। और सबसे प्यारा कौन रहे दीदी? कहे ना दीदी कि केतनो दुख पर रहे त 5 गो बेटा रहे है, ओकरो से सुख ना है दीदी, लेकिन बेटी से हर माई के सुख होवे है। लेकिन बेटी के देख के तब पर भी डर है लोग। लेकिन आज के युग में जितना बेटी सुख दे रहा दीदी, उतना बेटा कहाँ। बेटा तो खाली झपना है दीदी, तसला के चरुआ के झपना है। बेटा बिना जग भी नहीं है। और क्या कहते हैं कि नैहा ससुरारिया से अइलई हमर बेटिया, आ देहिया पार लोटे लगलई हो। आगे खाही गे मैया ठोंगा भर मिठाई, मुखावा से बोलिए। का मेहमान तो ही तो हो, आए खाई गे मैया ठोंगा भर मिठाई, मुखावा से बोलिए लेही हो। आगे पहिले से हाला हमर बेटिया। यही चर्चा कहानी है दीदी कि देखिए माता पिता हो या चाहे सास ससुर हो, लड़ना है लेकिन दीदी जिंदे में सब चीज खिला के ओकरा शौक श्रद्धा मिटा देना है। मरला में रोवैयन कि हम मैया के चंदन से जराम, पान खानी मिठाई करम, आ जिंदा में एगो रोटी ला तरसा दे जो बूढ़ी, तोरा गरम गरम खिएबो, तोरा सुखले रोटी देबो कि टूटौ ना मर जी है जल्दी। ये सुना है बूढ़ी काहेला रोवा है माँ जी, ना रोवा। बोलिए शंकर भगवान की। देखा है हमर माई रो गेलन है।